दो या दो से ज्यादा हरूफ से मिलकर एक मुरक्कब बनता है। मुरक्कब हरूफ को मुफरदात की तरह अलग अलग पढ़ेंगे। जब दो या दो से ज्यादा हरूफ मिलाकर लिखे जाते हैं तो लिखने में उनकी शक्ल बदल जाती है, इसलिए नुक्ते की जगह से इनको आसानी से पहचाना जा सकता है। लाम अलिफ, जीम अलिफ, लाम अलिफ, मीम अलिफ, बा अलिफ, लाम जीम, लाम अलिफ, लाम बा, बा लाम बा, काफ, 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 काफ बा, काफ ता, काफ अलिफ, काफ अलिफ, बा काफ ता, ता काफ ता, बा ता, ता सीन, नून सीन, ता हा, बा अलिफ, ता अलिफ, फा अलिफ, नून अलिफ, या अलिफ, बा सीन, फा जीम, फा सीन, नून खा, या हा, बा जीम, बा मीम, या मीम, नून मीम, ता मीम, सा मीम, बा या, या, नून या, ता या, सा या, नून बा लाम, बा या लाम, ता नून लाम, या ता लाम, सा लाम, नून बा नून, आ नून नून, ता या नून, या ता नून, सा नून, नून या नून, हा सा, खा बा, जीम ता, ता हा ता, या जीम बा, صاد हा बा, बा खा ता, बा जीम ता, बा हा, या हा, ता हा, या हा बा हा अलिफ, बा हा मीम, ता हा, जीम दाल, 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 रा, जा, जीम दाल, खा दाल, जीम रा, खा जा, या रा, ता जा, मीम दाल, काफ दाल, फा रा, मीम जा, सीन, शीन, صاد, ضاد, ضا, شين لام، صاد با، ضاد ألف، سين را، شين قاف، ضاد يا، ضاء ألف، همزة، غين، همزة، عين زا، غين را،
صاد عين ضاد غين با عين دال تا غين دال همزة همزة طا با سين لام فا قاف واو ميم قاف واو فا قاف لام قاف فا لام يا فا حا ميم كاف ميم لام ميم تا ميم تا ميم تا مشق ألف يا ألف كاف نون شين تا عين يا نون واو ميم ألف يا دال را يا كاف لام عين لام ها ألف واو يا زا كاف را فا تا نون فا عين ها ألف لام ذال كاف را يا ألف لام لام ها فا شين يا كاف فا يا كاف قاف با لام تا ها ميم ميم شين تا قاف يا ميم با حا جيم ألف را تا ميم نون شين جيم يا لام كاف عين صاد فا فا جيم عين لام ها ميم ميم همزة كاف واو لام يا زا كاف يا لام تا نون با همزة نون